अरे, अरे। ए राम, आ राम। अरे। मैं दुखियारो आवियो अण पालड़ी जोड़ रे माय। खमा बावजी, खमा। एक मारी झोली भर दे मारा पूरबजी महाराज। खमा बावजी, परचो है अठे, भले 5 साल हुआ। गाम गाम नाम सुणियो न मारा पूरबजी रो। अरे, अरे, अरे। भगती जोर कमावी अण आदिवाल परिवार माई ओ माई। खमा बावजी खमा, कैलाश जी ऊभा है। धन्य थोरा माँ बाप ने मायड़ जायो पूत। पूत। ए भला आया पूरबजी पूरी भगतों वाली आस। खमा, खमा, खमा। ए पूरबजी महाराज। अरे। आज आपरा दरबार में, आज हमें सत्संग में जितना भी कलाकार पधारिया है, हमारे आदरणीय भोपाजी रे सब संपर्क में, सब प्रेम के साथ में और हमारे अजीज बड़े भाई के समान हमारे भगवान दास जी आदिवाल मारे अतरो सपोर्ट कीधो, और कभी तक मैं एहसान नहीं भूलूं। खमा, सही बात है। एक बार हमारे भगवान जी के लिए जोरदार तालियां बजाइए। 4-7 दिन पहला री बात है, मारे वीडियो आई के कोई गाड़ी मिस्टेक वेगी इनोवा। अरे। भगवान जी कहे कि मनसा सत्संग में आवण पड़ी। मैं कि भगवान जी 10 मिनट रुको, मारी गाड़ी खराब हुई है खाली। अरे। मन के कण जगह? मैं की सा वीडियो न ठे तकतगढ़ गए, जगह टेंशन नहीं लेण, मु वठे आऊं। मैं की पालड़ी थी ते बड़ा आदमी कदी आवी। खमा, खमा। लेकिन एड़ा केवा वाला आदमी भी कम वे। सोजे। अरे, अरे, बावजी ने भगवान है खुद। के कि जणनी जणे एड़ा जण जे दाता भगता सूर। सूर। ए नीतर रे जे वो जणी मती गमावे मुंडा रो नूर, नूर। सौगज रा बाजार में एड़ा एड़ा फरे। करे क्या भाई? खमा, खमा। वे सतयुग री बात है। जननी जणिया एड़ा जणिया जणिया कुबा ने डूबा, डूबा। ए अमदावाद री सालियों में वेलारियों लेने ऊबा। वे पकौड़ी वेचे बापड़ा हाकी उम्र। ए भाई, कसो पकौड़ी का फैशन चला के अब तो मास्क और सैनिटाइजर की दुकान डाल के बैठे भाई। बिल्कुल सही है, नहीं तो नैन को सही है। सत जगों रा एड़ा हुआ माँ बाप री कावड़ लेने गंगा जी गिया। खमा, खमा। अण कलजुग रा सोरा एड़ा हुआ, परणाया पसे न्यारा हुआ, हुआ। एड़ा लॉकडाउन में बापड़ा माँ बाप होते न्यारा हुआ। और मैं सभी निवेदन करूं, अण पूरब जी री सत्संग में आप पधारिया। बिल्कुल, बिल्कुल। मैं भी खूब, हमारी दूसरी हाजरी है। अण धणियों रो परसो बहुत ही भारी है। खमा, खमा। जतरा भी अण सत्संग में, अण सर्दी रा माहौल, अण लॉकडाउन रा माहौल में आप पधारिया है। अरे। एक बार मैं सभी निवेदन करूं, जो भी अगर मन थी मोने, मारी कोई जबरदस्ती नहीं हो, तो इच्छा वे तो 10 रुपया फेर जी, लॉकडाउन में तो भजन तो नहीं फोरा पड़े जी है। अरे, अरे बाबू जी। लेकिन हमारी इच्छा है कि एक बार सभी के दोनों हाथ ऊपर हो जाए। अरे। हाँ, जो जो पूरब जी मनु मोने। ए भाई, जान का हाथ करूँ साथ। हाथ भाई खुला कर। हाँ। अरे वारी जाऊ, वारी जाऊ, ओ पूरब जी थोने मनावण आऊं रा। ए वारी जाऊ, वारी जाऊ, ओ पूरब जी थोने मनावण आऊं रा। ए फूल रा देवा धणियो पूरब जी लटका लेतो आऊं रा। ए फूल रा बहुत ही सुंदर कार्यक्रम हमारे पूर्व जी गोवर्धन जी भोपाजी, हरिराम जी और श्री कैलाश जी भोपाजी, डबरीलाल जी। एक बार मैं निवेदन करूं, इस परिवार, आदिवाल परिवार के लिए आप जोरदार तालियां बजाइए। ये मोळी मोळी ताळियों की कण मजा होगा, हाथों को एक दसोणी भी की कण। उठाए तो हाथ एक बार। बोलो पूरब जी महाराज की। अरे थोरा रे शरण में पूरब जी बेटा आपरा आमेरा। आपरा शरण में पूरब जी बेटा थोरा आमेरा। ए वारी जाऊ, वारी जाऊ, पूरब जी थोने पूजवा आमोरा। जय हो भगवान जी, जय हो। अरे मारा भगवान अमर वे जाओ। महालक्ष्मी साहू। जियो, जियो। ओ, अरे यार तियोरी वेळा पूरब जी रमवा खेलवा आमोरा। यार तियोरी वेळा।